चतुत्थे पन सप्ताहे अभिधम्मपिटक विशेषतो चेत्थ अनन्तनयं समन्तपट्ठान विचिनन्तो सत्ताहं वीति नामेसि। अभि अतिरेको धम्मो, अभि विशेषो धम्मो, अभिधम्मोति, अभिधम्मोति। श्रद्धेय भिक्षु महासंघ, थन उपस्थित वसपोल नन्द महास्थविर, भद्दिय महास्थविर भन्ते लगायत भिक्षु संघपिं, अनागारिका गुरुमांपिं, थुगु बुद्ध विहारया धम्मागार धम्म हलय् मुनाच्वनादीपिं बिज्याःपिं सकल श्रद्धावान, श्रद्धावन्त, श्रद्धानुसारी दाता उपासक उपासिकापिं, थौं झीपिं सकलें न्हिच्छियंकया अभिधम्म पाठ देशना रूपी धर्मगंगा मोल्हुइया लागि, अभिधम्म पाठ देशना रूपी साबं थानाः थःथःपिनिगु नुगः यचुपिचु याये निंतिं, अन्तस्करणया व सुख व शान्ति, इनर पिस धकाः धाइ, आध्यात्मिक सुख शान्ति वृद्धि अभिवृद्धिया निंतिं थुकथं सकलें सकलें झीपिं छधी व छपाँय् छपुचः जुयाः मुनाच्वने धुनागु जुल। मुनाज्याया लागि विशेषं श्रद्धालु उपासिका हिरादेवी शिल्पकार, वय्कःया भिं उसाँय्, ताःआयु, लिसें लिसें स्वस्ति शान्ति कामना सहित म्ह्याय्‌पिं तिमिला, डाक्टर रश्मि, सुमनश्री, शोभा, डाक्टर रचना लगायत सम्बद्ध परिवारपिनिगु श्रद्धा आस्थानुसार छलपोल छिकपिं झीपिं सकलें सकलें अत्यन्त धर्म गौरवपूर्वक विहारया धम्मागार धम्म हलय् झीपिं मुनाच्वने धुनागु जुल। खला थौं न्हिच्छियंकं भिक्षु महासंघरत्नपाखें अभिधर्म पाठ जुइ। अभिधर्म न्हाचः सुरुइ नं उल्लेख याये धुनागु दु। अभि अतिरेको धम्मो, अभि विशेषो धम्मो, अभिधम्मो। तथागत शास्तां गुगु सम्मा सम्बोधि ज्ञान लाभ याना बिज्यात, व सम्यक सम्बुद्धत्व ज्ञान प्राप्तिया निंतिं मचा म्हिते थें तुं ख्यालं ख्यालं छगू चुट्किया भरय् व ज्ञान व धर्म व दर्शन प्राप्त याना बिज्याःगु मखु। गुबलय् झीसं पालि साहित्ययागु अध्ययन याइ, अट्ठविंशति गाथा अन्तर्गत तण्हंकरो महावीरो, मेधंकरो महायशो, शरणंकरो लोकहितो, दीपंकरो जुतिंधरो। थुकथं झीसं बुद्ध वंश परम्परा थौं तक 28म्ह बुद्धया विषयत कयाः न्यनेकने याना वइच्वनापिं झीपिं। प्यम्हम्ह बुद्ध दीपंकर तथागत शास्तायागु व ई, गुबलय् सुमेध तापस्वी जुइम्हसिनं बोधि, अभिनिहार, छगू संकल्प सहित बुद्धत्वया निंतिं प्रार्थना न्ह्याःगु व ईब्यःयात प्यंगू असंख्य लाखौं कल्पयात झीसं ल्याःचाः तयाः पालि अट्ठकथा, जातक, जातक अट्ठकथायात झीसं लिधंसा कायेबलय् अपण्णक जातकं न्ह्याइगु व जातक लिपांगु अन्तिम जातक कथं विस्सन्तर, यानि कि वेस्सन्तर जातकयागु व जातककालीन बोधिसत्वया जीवन चरित्र सहित व बाखं झीसं न्यनेकने यायेबलय् गजागजागु चर्या बोधिसत्वं पार जुइया निंतिं, छगू पर्फेक्सन, पर्फेक्ट जुइया निंतिं नदी पार जुइ थें तुं पारमिता, उपपारमिता, परमत्थ पारमिता धर्म पूवंकेगु व झ्वः समतिंस, यानि कि थुगुगु आनन्द झीसं लुमंके कथं 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता, गुलिगुलिस्यां खट पारमिता कथं लुमंका जूसां नं उपिं पारमिता धर्म पूवंके निंतिं विभिन्न कल्प, कल्प तकयात झीसं स्वया वनेबलय् चाहे व थिथि कल्प कथं झीसं स्व, शून्य कल्प तक मथ्यंतले थ्व जीवन जगत छुगु कथं न्ह्याइ व झीसं धाये मफु। सार कल्प, मन्द कल्प, सार मन्द कल्प, वर कल्प, लिसेलिसें तुं थुगु कल्पया गुगु अवधारणा झीसं कःघाना च्वना। गुलिस्यां सत्य युग धाल, द्वापार युग धाल, वा गुलिगुलिस्यां कलियुग धाल, युग जुग कल्प, उगु कल्पय् नं आखिर ततःधंपिं युगपुरुषपिं भगवान बुद्ध थें ज्याःपिं गुपिं सब्बञ्ञू धकाः धाइ, सर्वज्ञ ज्ञानयात लाभ प्राप्त यानाः न्ह्याइपिं अज्याःपिं व्यक्तित्वपिं न्ह्याबलें न्ह्याबलें झीत चूलाइ मखु। आखिर अन्तिम जन्म कथं सिद्धार्थ कुमारया रूपय् पिलु वःम्ह गुम्ह बोधिसत्वया व जीवन व वृत्तान्तयात झीसं लुमंकेबलय् नं स्वयं बुद्ध जुइम्ह सर्वार्थ सिद्ध, सर्व अर्थ सिद्धइम्ह सिद्धार्थ गुम्हसिनं जन्म जुइसातकिं हे अग्गोहमस्मिं लोकस्स, ज्येष्ठोहमस्मिं लोकस्स, सेट्ठोहमस्मिं लोकस्स, अयं मन्तिमा जाति नत्थिदानि पुनब्भवोति धकाः जन्म जूगु उगु लुम्बिनी शालोद्यानय् ल्हाःपतिं धस्वाकाः सिंहनाद याःगु व घटनाक्रम झीसं लुमंके बहःजू। थुकथं हे उमग्ग जातक, उमंग जातक, महोषध पण्डितयागु जातकयात लुमंकेबलय् नं गुम्ह महोषध बोधिसत्व जन्म जूसातकिं हे ल्हातिइ वासः ज्वना वःम्ह व वासः सुइत छुगु कथं छ्यलेगु धकाः खँ ल्हाये फुगु व क्षमता दुम्ह व बोधिसत्व महोषध। व थें तुं विसन्तर जुयाच्वंगु व इलय् नं जन्म जुइसातकिं हे दान बी माल, दान बी माल धकाः दान बीगु व दक्षता, उकथंयागु व मनस्थिति ज्वना वःगु खँ ल्हाये फुगु, उकथंयागु सामर्थ्यता दुम्ह व बोधिसत्व खःसा, थुकथंयागु हे चर्या सिद्धार्थ बोधिसत्व जुयाः जन्म जूगु इलय् हे नं। अय्‌जुयाः बोधिसत्व जीवन वृत्तान्तयात झीसं अध्ययन यायेबलय् जन्म जुइसातकिं स्वक्वः नवाःगु व प्रसंगत नं झीसं लुमंके बहः जूसा, गुम्ह सिद्धार्थं बुद्धत्व प्रार्थनाया लागि निष्क्रमण, अभिनिष्क्रमण, महाभिनिष्क्रमणयागु तातुना राजपाट सुख ऐश्वर्य तिलाञ्जलि बियाः खुदँ तक तपस्या चर्या यानाः ज्ञान व ध्यानयागु लँपुयात कःघानाः सुरुवातय् ला वसपोलं थःगु ज्ञानरूपी प्याःचाः पित्याः तंकेत लंकेया निंतिं शास्त्रसम्मत विद्या आर्जन याःगु खः। गुबलय् आलार कालं उद्दक रामपुत्र थें ज्याःपिं उबलय् तत्कालीन ज्ञान दुपिं अज्याःपिं गुरुपिन्त नं नालाय्कागु खः। यद्यपि सिद्धार्थ कुमारया व प्याःचाः पित्याः मतसेंलि अझ नं थ्व सिकं नं थ्व संसारयागु यथार्थ सत्ययात अवबोध यानाः जीवन व जगत यथार्थता थुइकाः सकल सत्त्व प्राणीपिनिगु निंतिं उद्धारया लागि बहुजन हित व बहुजन सुखया लँपु प्राप्त याये फइतिनि धइगु गुगु आशावादी सोच व चिन्तन सिद्धार्थ कुमारयात निरन्तर रूपं न्ह्याकल। न्ह्यानाच्वंच्वं कल कल धारा प्रवाह कथं थःगु स्वकु प्यकु हाकःगु व शरीर दुने श्वास प्रश्वास प्रक्रिया जक मखु, अनुलोम प्रतिलोम कथं गुलि नं थ्व शरीरयागु अवयव फेनोमेनात दु, अंग प्रत्यंगत दु, चलायमान कथं न्ह्यानाच्वनी। व चलायमान कथं न्ह्यानाच्वंगु गुकियात झीसं लुमंका च्वनेमाःगु, जीवन्त कथं उकी सावधानीपूर्वक, सचेततापूर्वक चाय्का च्वनेमाःगु संवेदनाया गुगु प्रवाह धकाः धाइ। थुकियात चस्पालंनिसें पाल्त, पाल्तलंनिसें चस्पालय् तक निरन्तर रूपं तुते मजुइक अविच्छिन्न धारा प्रवाह कथं स्वस्वं स्वस्वं वनेगु धकाः गुगु झीसं समथ भावना, यानि कि चित्त एकाग्रतायागु अभ्यास। व हे चित्त एकाग्रतायागु अभ्यासं गुबलय् परिपूर्ति जुजुं वनेगु अवस्था, गुबलय् कि विशेषेण पश्यतीति विपश्यना, विदर्शना धकाः गुगु झीसं धयाच्वना। आखिर थुकथंयागु लँपु, थुकथंयागु जीवनचर्यायात तथागत शास्तां थीथी कथं छुटे छुटे जुइक वसपोलं गुबलय् ज्ञानयात थःम्हं नालाकाल, चतुरार्य सत्ययात वसपोलं अवबोध याना कयाबिज्याइ। आर्य अष्टाङ्गिक मार्गयात मार्ग प्रशस्त जुइगु कथं दुःख दु, दुःखया कारण दु, निवारण लिसे लिसें तुं, अले व रोग निवारण यानाः वासः नये थें तुं जीवनयात नं दुःख मुक्तिया साधनापाखे न्ह्याकेया निंतिं गुपिं व लँपु, गुकियात झीसं मज्झिमा पटिपदा धकाः धयाच्वना, मध्यम मार्ग धकाः धयाच्वना, गुकियात झीसं आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धयाच्वना, सम्यक दृष्टिंनिसें कयाः सम्यक समाधि तकया उपिं लँपु शील, समाधि, प्रज्ञा कथं थुकियात स्पष्ट जुइक, छर्लंग जुइक वसपोल स्वयं चतुरार्य सत्य जक मखु, गुगु कार्य कारण सिद्धान्त धकाः झीसं कज एन्ड इफेक्ट धकाः धाइ, ल अफ डिपेन्डेन्ट ओरिजिनेसन धकाः धाइ, द्वादशानिदान कथं गुगु हेतुवादयागु खँयात छर्लंग स्पष्ट जुइक तथागतं संसारयागु गुगु यथार्थ सत्ययात अवबोध यानाः कयाबिज्याइ। बस सम्मा सम्बुद्ध जुयाबिज्याइ। सम्यक सम्बुद्धत्व ज्ञान प्राप्तिं ल्यू वसपोल तथागत शास्तां थम्हं प्राप्त यानाबिज्याःगु व धर्म व दर्शन व जीवनोपयोगी सन्देशयात थःके जक सीमित मयासें जनस्तरय्, जनमानसय् व धर्मयात धर्मरूपी घःचाः हीके थें तुं, धर्मया सःयात विश्व न्यंकभनं थ्वय्‌का वनेया निंतिं जनमानसय् मनूतय्‌गु नुगलय् नुगलय् दुस्व चाकाः उकियागु रिफ्लेक्सन धकाः धाइ, परावर्तन कथं सामाजिक रूपान्तरणया निंतिं, पारिवारिक सुख शान्तिया निंतिं, देशय् प्रशासनिक सुधारया निंतिं, राष्ट्रय् सुख शान्तिया निंतिं छगू राष्ट्रं मेगु राष्ट्रय् नं गुगु दौत्य सम्बन्ध, मैत्रीवत सम्बन्धयात सविस्तारपूर्वक न्ह्याकेया निंतिं बुद्धत्थचर्यं, लोकत्थचर्यं, ज्ञातत्थचर्यं कथंयागु गुगु चर्यायात वसपोलं न्ह्याकेगु गुगु तातुन। आखिर थ्व हे महान उद्देश्ययात च्वछाये कथं न्ह्याकेया निंतिं प्रथमं बोधिपल्लंकं कथं तथागत शास्तायागु जीवनचर्या दकलय् न्हापां थम्हं प्राप्त याना बिज्याःगु धर्म व ज्ञान छु गुकथं प्राप्त जुल? व ज्ञान प्राप्त याये निंतिं नं बोधिवृक्षया मूलय् च्वनाः थःत अनुकूल कथं याउँक ध्यान ज्ञान प्राप्तया निंतिं कृतज्ञ गुण थम्हं खनेगु कथं न्हय्‌न्हु न्हय्‌चा तक मिखा पति मयासें वसपोलं धर्म अमृतपान, धर्मामृतपान वसपोलं याना बिज्याःगु व बोधि वृक्षया मूलय् च्वंच्वं गुबलय् प्यंगूगु सप्ताह कथं, यानि कि न्हय्‌गूगु सप्ताहयात झीसं ल्याःचाः तयेबलय् 49 दिन, 49 रात कथं झीसं बिचाः याये फु। उकी मध्ये प्यंगूगु व सप्ताह गुगु रत्नागर चैत्ययागु खँ वइ। वास्तवय् थ्व हे रत्नागर चैत्ययागु प्रसंग कथं वइच्वंगु छपु गाथा जिं न्हाचः सुरुवातय् हे चतुत्थे पन सप्ताहे अभिधम्मपिटक विशेषतो धकाः थन उल्लेख याना। थ्व अभिधर्मया प्रसंग बुद्ध जीवनी गुगु व न्हय्‌गू सप्ताह मध्ये प्यंगूगु सप्ताहलिसे तकं नं थुकेगु व स्वापू झीसं खनीगु खःसा आखिर गुगु अभिधर्म दु। व अभिधर्मयात झीसं थौं छगू अतिरेक तसकं च्वह्यंगु कथं उच्चतरगु धर्मया रूपय् कयाच्वना। थुकी चित्त चेतसिक रूप निर्वाणयागु विषयत कयाः कनातःगु व धर्मया रूपय् झीसं थुकियात न्यने कने यानाच्वनागु जुलसा गुगु अभिधर्म स्वयं तथागत शास्तां न्हय्‌गूगु वर्षावासया इलय् त्रयस्त्रिंश देवलोकय् थःत जन्म ब्यूम्ह मां जुयाच्वंम्ह मायादेवी गुबलय् त्रयस्त्रिंश देवलोकय् च्वनाच्वंगु खः, उबलय् स्वलायंकं वसपोलं अटूट रूपं कना बिज्याःगु व अभिधर्म मानव जगतय् दकलय् न्हापां स्वयं तथागत शास्ताया शिष्य जुयाच्वंपिं मध्ये प्रज्ञा एतदग्ग प्राप्तम्ह धर्मसेनापति सारिपुत्र महास्थविरयात संक्षिप्तं कन धकाः धइगु उल्लेख जुयाच्वंगु दुसा लिपा सविस्तारपूर्वकं कनेगु गुगु व अभिधर्म थौं तक अनं थन गनं गन जुजुं जुजुं बुद्ध जन्मभूमि राष्ट्र नेपालय् नं थौं झीसं न्यने खनाच्वन। थुइकेगु कुतः झीसं ब्याके खनाच्वन। तर थुगु गुगु अभिधर्मयात 84,000 धर्मस्कन्ध मध्ये थुकियात झीसं 82,000 धर्मस्कन्धया रूपय् नं कयाच्वना। भगवान बुद्धं थुइका सीका कना बिज्याःगु उपिं धर्मस्कन्धत, गुपिं धर्मयात 21,000 धर्मस्कन्ध कथं सूत्रया रूपय्, अले मेगु 21,000 धर्मस्कन्ध विनय, नीति, नियम, अनुशासन कथं कना बिज्याःगु दु। वसपोलं कना बिज्याःगु उपिं धर्मत गुकेत झीसं व्यावहारिक रूपं जीवनय् सुख शान्ति पिज्वय्‌के निंतिं, जीवन चरित्रयात सुधार उद्धार याना वने निंतिं थुइका वनेगु गुकेत थन व्यावहारिक शिक्षा कथं ओहार देशना धकाः धाइ। अले व व्यावहारिक शिक्षा प्राप्त याइपिनिगु निंतिं व व्यवहारयात ह्वःताः चूलाकाः ताःलाकाः वनेया निंतिं अन अनुशासित जीवन नं महत्त्वपूर्ण पाटो जुयाच्वनी। गुगु अनुशासन, नीति, नियम, विनय वा गुगु रुल अफ ल धकाः झीसं थौंकन्हय् धयाच्वना, चाहे व प्रशासनिक रूपं राज्य सञ्चालन याइगु ख्यलय् नं झीसं सुशासनयागु खँ ल्हानाच्वना, गुड गभर्नेन्स धकाः झीसं धयाच्वना। थुकथं व नीति, नियम, अनुशासन, चाहे परिवारय् च्वं, विहारय् च्वं, पसलय् हुँ, चाहे राज्ययात सम्हाले याइपिं व नेतात जु, चाहे व प्रशासनिक ख्यलय् न्ह्याइपिं जु, चाहे व न्याय निसाफ बीपिं जु, आखिर गन नं गन अन सानोलाई ऐन ठुलोलाई चैन जुइ मज्यू। व नियम धकाः धइगुलिं झीत चीत खः। थःथःपिन्सं अनुकूल कथं नियमयात चीउ मखु धइगु व मान्यता कथं वसपोलं आणा देशना, यानि कि आज्ञा, अर्डर, अर्डर धकाः झीसं धाइ। उकथंयागु आज्ञा मूलक गुगु शिक्षा दु, उकेत थौं झीसं विनय कथं लुमंकेगु यानाच्वनागु जुलसा, अले गुपिं चित्त चैतसिक रूप निर्वाण सम्बन्धी गुगु उपदेश दु, छगू महत्त्वपूर्ण कथं उच्चतरगु शिक्षा कथं गुकिं झीगु थ्व मनयात, मनया तहयात उच्चतर कथं न्ह्याकीगु खः। मानसिक रूपं झीत च्वय् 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 यंकाबीगु खः, थनाबीगु खः। उकथंयागु थ्व परमार्थ सत्ययात एब्सोल्युट ट्रुथ धकाः धाइ। थ्व परमार्थपाखे न्ह्याःवनेया निंतिं मदय्कं मगाःगु व शिक्षाया रूपय् थुकेत झीसं अभिधर्मया रूपय् न्यने कने याना वइच्वनागु जुलसा, गुपिं अभिधर्म छगू द्या 42,000 धर्मस्कन्ध कथं न्ह्यानाच्वन धकाः न्हाचः नं थन स्पष्ट याये धुन। आखिर उगु अभिधर्मयात झीसं न्यने कने याना वनेगु धकाः धइगु थुकी नं प्रकरण कथं, महाप्रकरण कथं छद्या निद्या छगू छगू च्याप्टर कथं ततःद्यागु कथं झीसं धायेगु खःसा थुकी धम्मसंगणीनिसें कयाः गुगु पट्ठान पालि, पट्ठान पाठ तक झीसं न्यने कने यायेबलय् अले बल्ल व अभिधर्म थ्व थ्व खः धकाः शाब्दिक रूपं खालि थुकेगु द्यतं द्यतं जक झीसं थुकेगु म्हसीका परिचयात्मक रूपं न्यने कने यायेगु खःसा आखिर थ्व अभिधर्म गुकेत झीसं छगू सार कथं न्यने कने याना वनेगु, अले थुकेत थुइका वनेगु कथं नं थन दक्के न्हापां थन आः पाठ जुइबलय् धम्मसंगणी धकाः दक्के न्हापां थन पाठ जुइगु खःसा थुगु धम्मसंगणी दुने कुसलादयो धम्मा संगयन्ति एत्थाति धम्मसंगणी धकाः उल्लेख यानातःकथं थन गुपिं स्वभाव धर्मत कथं झीके परमार्थ धर्मतय्त झीसं सीका थुइका वनेबलय् अन छपुचः निपुचः यायां स्वपुचः स्वपुचः कथं तिकमातिका धकाः निगू निगू पुचःयात थन दुकमातिकाया रूपय् थन कनातःगु झीसं अले न्यनेकने यायेगु जुइगु खःसा वास्तवय् थुगु चित्तया खँ। गुलि नं थन पाठ जुइ, व चित्तया खँ जुइ, चेतसिकया खँ वइ, रूपयागु हे खँ वइ, निर्वाणयागु हे खँ वइ। थन छुं नं कथं ध्वं च्वलेगु बाखं थन वइगु व अवस्था थन दइ मखु। चाहे झीसं भिंगु यायेगु कुशल कातब्बं बहु धकाः धाइ। भिंभिंगु कुशलाभिसंस्कारयात झीसं ख्याल यानाः न्ह्यायेमाःगु जू। चाहे व स्कन्ध कथं, आयतन कथं, धातु कथं, थन झीसं आः थन सत्य रूपय् खालि चतुरार्य सत्य जक मखु, परमार्थ सत्यपाखे तक न्ह्यायेगु खनं थन वइच्वनीगु खःसा गुगु धम्मसंगणि, विभंग, धातुकथा, पुग्गलपञ्ञत्ति, कथावत्थु, यमक लिसे लिसें थन झीसं पट्ठानया विषयत कयाः संक्षिप्तं थन झीसं पाठ यायेगु व अवस्था थन दइच्वनसा, यदि झीसं थ्व गुगु अभिधर्मयात हे जक झीसं बांलाक विचार विमर्श यायेगु खःसा, छद्या निद्या यानाः थुकियात अध्ययन जक यायेबलय् थौंकन्हय् गुगु VRI धकाः दु, गुगु ताइवानया कर्पोरेट बडिं नं उकियात प्रकाशित यानाबियागु दु, झीगु छेँय् छेँय् नं दु। थुकियात झीसं स्वयेबलय् धम्मसंगणिया पृष्ठ जक स्वयेगु खःसां नं 327 पेज झीसं अन ब्वनेगु जुइ। व थें तुं विभंग 512 पृष्ठयागु दुसा धातुकथा पुग्गलपञ्ञत्तियात छथाय् तुं तयाः 187 पृष्ठ दय्कातःगु दु। कथावत्थु हे 507 पृष्ठयागु दु। यमक 1283 पृष्ठ कथं न्ह्यब्वयातःगु दुसा पट्ठान छगू जक मखु, न्यागू भोलुम दु। हला। व न्यागू भोलुम 3132 पृष्ठ ला दु। धायेबलय् समग्र रूपं अभिधर्म पिटकयात पालियात झीसं स्वयेगु खःसा 5948 पृष्ठ दु। व 5948 पृष्ठयागु अभिधर्मयात थौं थन झीसं थुलि संक्षिप्तं कि छगू छगू द्यायात 3000 पृष्ठयात नं थन 1 घण्टाय् जक झीसं पाठ यायेगु जुइ। गुलि संक्षिप्त जुयाच्वन। गुलि थुकियात झीसं समराइज यानाः थन झीसं पाठ यायेगु व अवस्थाय् झीपिं थ्यनाच्वन। तर थुकियात खालि द्यतंसिं जुया जक जूसां नं जिं थन छलपोलपिन्त खालि थुकियागु परिचय, यानि कि म्हसीका थ्व थथे खः नि धकाः वाःचाय्के बीगु व कुतः जक जिं थन यानाच्वनागु जुलसा थन धम्मसंगणिया गुगु मूल आधार कथं न्हाचः नं धया कि कुसलादयो धम्मा संगहन्ति। कि कुशल व अकुशल धकाः झीसं गुगु धयाच्वनी, व कुशल अकुशल अन्तर्गत झीसं संग्रह यायेगु, छुकियात झीसं कःघायेगु धकाः थन महत्त्वपूर्ण कथं व स्वभाव परमार्थ धर्मयात कःघाना वनेगु लागि थन उल्लेख यानातः कथं थीथी कथंयागु काण्ड नं थन विभाजन यानातःगु जुलसा कुशला धम्मा, अकुशला धम्मा, अव्याकता धम्मा कथं थन कुशल छु, अकुशल छु, थुकियात छुट्टय् यानाः, छुट्टय् यानाः छुगु कथं झीपिं न्ह्यायेगु व न्ह्याये निंतिं अन चित्तय् उत्पाद जुइगु, उत्पन्न जुइगु, गुगु उत्पत्ति व स्थिति भंग कथं न्ह्यानाच्वनेगु व भावयात झीसं कःघायेगु गुकथं उकी नं झीपिं आखिर सावधानीपूर्वक न्ह्यायेमाः धइगु थन मान्यता दइच्वंगु दुसा, चाहे व कामावचर धकाः धा, रूपावचर धकाः धा, अरूपावचर धकाः धा, लोकोत्तर कथं वा चाहिँ नि थन थीथी कथं चित्तयात ब्वब्वथला कनातःगु झीसं खनी वा चाहिँ थुके अध्ययन यायेगु जुइ खःसा, अले तिनि थन हाकनं विभंग धकाः दु। हला। गुगु विभंगया दुने झीसं थन थीथी कथंयागु स्कन्ध, स्कन्ध धकाः धायेसाथं थ्व झीगु नाम रूप धर्म धकाः नं झीसं धयाच्वना। चाहे व पञ्चस्कन्ध धकाः धा। व पञ्चस्कन्ध अन्तर्गत झीसं रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान स्कन्ध धकाः झीसं न्यने कने यानाच्वनागु दुसा,